सतनाम बाबा की जय। ये प्रकार के रागी भाई। हाँ गा। या सहजन रहय तेन ह आज मृत लोक में जा करके मोर दाई ददा हो। या जी, या, या, या। सब ला बताए लगिस। हाँ। जतेक चराचर जीव नामा ये धरती में हवे, सब जीव ला कहे लगे संतो भाई। या, या, या। सतनाम बोल भाई, सतनाम बोल, सतनाम बोल दाई, सतनाम बोल। सब हंसा ला सतनाम बोलवाथे बाबा। त जेन ह जनम नइ जाने। हाँ। अब ओला ते बोले ल कहिबे त कहाँ ल बोलही? सही बात हे दादा। हैं? हाँ। त तुमन अतका दिन के ये मृत लोक में हवा त काला जानथव गा? या, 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 या। काहीच ला नइ जानन दादा। जानथन। काला? हरे राम, हरे कृष्णा, हरे राधे, हरे मुरारी, एला जानथन। अइसे सतनाम ला कभू सुनबे नइ करे हन दादा, त हाँ, काला एला जानथन? नइ जानन भाई। हव गा? काकर नाम हे? हाँ। कोन हे? कहाँ रहिथे? कोन गाँव हे? कोन जिला? तेला जानबेच नइ करन। सही बात हे दादा, जानबेच नइ करन त काला नाम ला सुनबो? त एला हम काला बोलबो? हाँ। सब जीव ला कहय, लेकिन कोनो नइ धरय रागी भाई। या जी, या, या। छिन मा लइका बने, छिन मा जोगी बने, छिन मा साधु बने। हाँ। नाना प्रकार के रूप ला धारण करते, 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 करते चले जात हवे। जय हो बाबा, जय हो, जय हो। ये गोड़ गोड़िन डोकरी। हाँ। डोकरी डोकरा रहय, रहर काड़ी कुंदरा में। सही बात हे दादा, आघू नइ हे, पाछू नइ हे, डोकरी डोकरा हवय। है ना भाई? हाँ। लोग न लइका। हाँ। बासी एक पंगुनिया निकालिस गा। या, या। फुटहा कटोरा में बासी ला। हाँ। अउ एक कटोरी भाजी के साग। का भाजी हे दादा? आजकल तिवरा भाजी चलत हे, वो समय में कोन जन चलत रहिस ते नहीं। वो तिवरा भाजी चना भाजी थोरे जी। तब का भाजी हे? बर्रा पटुआ हे। अइसे बड़ मिठाय रहिस होही दादा। अब बर्रा पटुआ भाजी साग डोकरी डोकरा। हाँ। अउ ठउका खाबो कहिके बटकी म बासी निकाले रहय। या, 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 या। सहजन रहय ते 5 साल के लइका रूप ला धारण करके पहुंच गे रागी भाई। या। दाई वो। ओ। बासी दे दे मैया, मोला भूख लगत हे। अइसे। डोकरी कहिथे, डोकरा। काए डोकरा? अतका अतका खाके मन ल मड़ा देबो, आज के दिन ह कट जही कहत रहे। हाँ। वो कते डहर ले लइका आ गे। हाँ। आ बाबू, आ, आ, आ। या, या, या। डोकरी डोकरा बासी छोड़ दिन, कुरिया म खुसर गे। जय हो दादा। त वो खवैया जी थोरे गा। तब? बासी में हाथ ला लगाइस। हाँ। हाथ ला लगा करके। हाँ। ओकर कटोरा अउ ढोंगसी अउ पोरा रहय पानी पिए के, तेला सोना के बना दिस दादा। या जी या। अउ सोना के बना के आओ। चले गे। कहाँ? अपन जहाँ जाना हे तिहाँ। या, या, या। डोकरी डोकरा निकल के देखे, चक्कर खा के मुरछुत खा गिर गए। या, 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 या। होश में आए के बाद डोकरी डोकरा कथे, डोकरी, ये कोई लइका नो हे, ये कोई सुध नो हे। हाँ। लगथे वो ऊपर वाले सतनाम पिता सतगुरु हमर परीक्षा ले बर आए हवे। या, या जी। ई आजो गुरु ल हम नइ परखेन, नइ जाने, नइ सुने। नानचुन लइका समझ गेन डोकरी। डोकरी डोकरा ओकर पाँव के धुर्रा ला मुड़ में लगावे, माथ में लगावे, बारंबार अर्जी करे, बिनती करे। जय हो दादा। गति मुकर बन के डोकरी डोकरा जियत ला ओला बेच के खाय त नइ सिरावय। नइ सिरावय डोकरा, सही बात हे। हमर जिनगी भर उमर भर पहा गे। अब देख कन 2-4 साल के उमर बाचे हे, 10 साल जीबो का 5 साल जीबो, एला बेच के खाबो तभो हमर नइ सिरावय। है ना भाई? हाँ। सहजन रहय तेन ह सतनाम पिता ल कथे, पिता। वो। ये मृत लोक में आहँव, सब ला समझावत हँव, लेकिन कोनो तोर नाम ला नइ जाने। नइ जाने ते बाबा। अब का करँव तेन ला बता। बता दे दादा। सतनाम पिता कथे, अइसे में नइ मिलय बेटा, खोजे ल लगही, तोला खोजे ल लगही। या, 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 या। तो सहजन रहय तेन ह रागी। ओ। आज यही मृत लोक में आ करके मोर संतो भाई। या जी। बोलिए सतनाम पिता की जय। सत खोजी बन गे गा गुरु ज्ञान के देवैया, ये जोगी बन गे वो बाबा नाम के देवैया। सत खोजी बन गे गा गुरु ज्ञान के देवैया, ये जोगी बन गे गा गुरु नाम के के जपइया, ये जोगी बन गे गा बाबा नाम के देवइया, ये साधु बन गे हो जोगी ज्ञान के देवइया। जोगी बन गे गा सतनाम के देवइया, ये साधु बन गे हो सतनाम के देवइया। ये नाम के देवइया बाबा ज्ञान के देवइया गा, नाम के देवइया। ये नाम के देवइया बाबा नाम के देवइया गा, नाम के देवइया। ये ज्ञान के देवइया गुरु नाम के देवइया गा, ज्ञान के देवइया। ये नाम के देवइया बाबा नाम के देवइया गा, नाम के देवइया। ए जोगी बन गे गा गुरु नाम के देवइया, ये साधु बन गे हो बाबा। ए जोगी बन गे हो सतनाम के देवइया, साधु बन गे हो गुरु ज्ञान के देवइया। ये जोगी बन गे गा गुरु नाम के देवइया, ये साधु बन गे हो बाबा ज्ञान के देवइया। सत खोजी बन गे हो सतनाम के देवइया, ये जोगी बन गे हो सतनाम। ए रायपुर ला खोजे भैया, दुरुग ला खोजे गा, दुरुग ला खोजे। रायपुर ला खोजे भैया, दुरुग ला खोजे गा, दुरुग ला खोजे। ये रायपुर ला खोजे भाई, दुरुग ला खोजे गा, दुरुग ला खोजे। रायपुर ला खोजे भैया, दुरुग ला खोजे गा, दुरुग ला खोजे। ये सहारा नगर ला भाई खोजा चले जावे गा, खोजा चले जावे। ये सहारा नगर ले बाबा खोजा चले आवे गा, खोजा चले आवे। ये सहारा नगर ला भाई खोजा चले जावे गा, खोजा चले जावे। ये सहारा नगर ला भाई खोजा चले आवे गा, खोजा चले। ये दे खोजा चले जावे गा, खोजा चले जावे। खोजा चले जावे भाई, खोजा चले जावे, खोजा चले जावे गा, खोजा चले जावे। खोजा चले जावे भाई, खोजा चले। ये दे जोगी बन गे गा गुरु ज्ञान के देवइया, ये साधु बन गे हो बाबा। ये दे जोगी बन गे हो सतनाम के देवइया, जोगी बन गे हो सतनाम के देवइया, ये जोगी बन गे गा गुरु नाम के देवइया, ये साधु बन गे गा बाबा ज्ञान के देवइया। ए जोगी बन गे हो गुरु नाम के देवइया, साधु बन गे हो सतनाम के देवइया। जय हो बाबा। ये जंगल ला खोजे भाई, डोंगरी ला खोजे गा, डोंगरी ला खोजे। ये जंगल ला खोजे भाई, डोंगरी ला खोजे गा, डोंगरी ला खोजे। ये जंगल ला खोजे भाई, डोंगरी ला खोजे गा, डोंगरी ला खोजे। ये जंगल ला खोजे भाई, डोंगरी ला खोजे गा, डोंगरी ला खोजे। ये खोजता खोजता भाई गिरजपुरी जावे गा, गिरजपुरी जावे। हाँ, खोजते खोजते भाई गिरजपुरी जावे गा, गिरजपुरी जावे। ये खोजता खोजता भाई गिरजपुरी जावे गा, गिरजपुरी जावे। ये खोजते खोजते भाई गिरजपुरी जावे गा, गिरजपुरी जावे, गिरजपुरी जावे गा, गिरजपुरी जावे। गिरजपुरी जावे बाबा, गिरजपुरी जावे। ए भैया, गिरजपुरी जावे गा, गिरजपुरी जावे। गिरजपुरी जावे भाई, गिरजपुरी जावे। ए जोगी बन गे हो गुरु ज्ञान के देवैया, ये साधु बन गे गा बाबा ए दे। जोगी बन गे हो सतनाम के देवैया, ये साधु बन गे हो सतनाम के देवैया, ये जोगी बन गे गा गुरु ज्ञान के देवैया, ये साधु बन गे हो बाबा नाम के देवैया। ए जोगी बन गे हो गुरु ज्ञान के देवैया, ये जोगी बन गे हो गुरु ज्ञान के देवैया, ये साधु बन गे हो बाबा नाम के देवैया, ये जोगी बन गे हो गुरु ज्ञान के देवैया। बोले किरतपुरी धाम की। आज साजन रहय तो नाना प्रकार के रूप ला धारण करत करत खोजत खोजत कहाँ जात हवे रागी भाई? हो। त काला खोजे मास्टर? काली ला खोजे हे दादा। सत ला खोजत हे। हाँ गा। ये सत ह काकर घर हवे? अइसे? अउ काकर घर ये सत ह नइ हे? कहाँ मिलही दादा ये सत ह? कोन सत के पुजारी हे, कोन सती नारी हवय, तेला खोजत हवय। शहर शहर ला, नगर नगर ला आज खोजत खोजत चले आवत हवे रागी भाई। या, या, या। सत ह कोनो मेर नइ मिले मोर दादा। हो। छिन मा जोगी, छिन मा साधु रूप ला धारण करत करत। हव गा। जेठ महीना जाती आषाढ़ के लगती आवे रागी भाई। या, जी, या, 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 या। जेठ के जाती आषाढ़ के लगती। ओ। रिमझिम रिमझिम पानी गिरे, सुरुर सुरुर पुरवई हा चले। सही बात हे दादा, सुरुर सुरुर पुरवई हा चलत हे, रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, कपासी लगत हे। हरियर हरियर खेत खलिहान ह दिखत हे। सही बात हे। मन उमंग हे। या, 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 साधु रहय ते वही गिरतपुरी गांव में पहुंचे हवे रागी भाई। जय हो बाबा। संझा 4 बजे के समय में। हव गा। महंगू दास के घर डहर गिस त ओकर घर में सत ला पागे रागी भाई। या जी, या, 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 या। शहर शहर, नगर नगर, दुनिया भर ला खोजे, कोनो मेर नइ मिलिस। हव। आज ए संत के घर में मोला मिलत हे। हव गा। दुआरी म चौक पुरा हवे, दिया जले हवे। या, या जी। घर के बीच अंगना में चौक पुरा के दिया जले हे। ओ। अब मैं दुनिया भर सत ला खोजत हंव। कहाँ, कहाँ खोजत हव गा? सत ह एकर घर हवे। या, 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 या। पर घर वाले बाई मन हे, दाई ददा मन हे, अभी नइ हे मोर रागी भाई। या। ये माता मन ह नइ हे। हव। ये ददा मन ह नइ हे। कोनो नइ हे बाबा। कहाँ गे हे तेकर पता नइ हे। सही बात हे। पर कोई बात नहीं। हाँ। आज नहीं काली मिलही। अब अतका दूर हे, आगे हव त आज नहीं काली पता करहूँ, फेर पता करके रइहूँ। अइसे? तब? जोगी रहय ते जंगल में चले गए रागी भाई। या जी, या जी, या, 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 या। माता महंगू दास, माता अमरावती रहय घर में रागी। या जी, या, या। एक बात अउ बतात हंव मास्टर। का ए दादा? महंगू दास अउ माता अमरावती ला कोई साधारण सतनाम पिता बेटा के रूप में नइ मिले। तब? अखंड ज्ञानी अस अखंड भक्ति। सही बात हे। महंगू दास के ददा मेंगनी दास। हाँ। जेकर पत्नी मायावती। अइसे ना? हाँ। तब जी? मेंगनी दास जान डरिस ननकू मनकू महंगू दास के बेटा दूनों बालक जन्म लिस त। जय हो दादा, जय हो, जय हो। दू झन बेटा हे मोर घर में। हाँ। कौड़ी काम के नइ हे दादा। जिया, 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 या, या, या। बइला जइसे कमाही। हव। गदहा जइसे खाही। या, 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 या। सुरा जइसे फर्राक सो जही। सही बात हे दादा, दिन भर जे कमाही थके रही ते सोबेच करही। हमरे मन कर। सही बात हे। दिन भर खाथन कमाथन, पेट भर खाथन अउ तान के सो जथन। तब जी। काहीं चीज के सुरता के। काय सुरता रही दादा, दिन भर कमा थके हस, खाए पिए त सुतेच के काम। त ये दू झन बेटा हे ते वइसने। हाँ। मेंगनी दास ह गिरौदपुरी के संत भाई मन ला बला के कथे, "आवा, आवा संतो हो।" या जी, का बात हे बाबा? ओ। अगर कुल ला जगाना हे, हाँ। भाग ला जगाना हे, हाँ। अउ नाम ला कमाना हे, तब? तब बिना कुछ करे त नइ मिलय। तब का करे लगही बाबा? नगर के संत भाई मन ला बला करके। जिया, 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 या, या। महंगू दास माता अमरावती रहय ते मन ला ले करके रागी भाई। हो जी। वो नदिया ल का कहिथे गा? काला? वो नदिया ला? शिवनाथ नदिया ल कहिथस का बाबा? अब कोन जनी भाई, ये झुमका मास्टर ह तो जोख नदिया कहत रहिस। ओ काबर के दू तीन ठन जोख धरे रहिस, तेकर सेती सुरता हे दादा। अइसे? तब? उही नदिया म ले गे। या, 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 या। अउ ले करके महंगू दास बाबा रहय तेन, या माता अमरावती, पूरा संत भाई मिल करके रागी भाई। जय हो बाबा, जय हो, जय हो। बोले माता अमरावती की जय हो। महंगू दास पिता की जय हो। तैं तो जोग करे महंगू। हरे हरे। तैं तो जोग करे मैया, जोग नदी में जाके जोग करे। ए, तैं तो जोग करे बाबा, तैं तो जोग करे बाबा, जोग नदी में जाके जोग करे। ए, तैं तो जोग करे बाबा, तैं जोग करे मैया, जोग नदी में जाके जोग करे। ए, तैं तो जोग करे बाबा, तैं तो जोग करे बाबा, जोग नदी में जाके जोग करे। ये जोग नदी में जाके जोग करे बाबा, जोग नदी में जाके जोग करे ना। ये जोग नदी में जाके जोग करे बाबा, जोग नदी में जाके जोग करे हो। ये जोग नदी में जाके जोग करे मैया, जोग नदी में जाके जोग करे ना। ये जोग नदी में जाके जोग करे बाबा, जोग नदी में जाके जोग करे। ए, तैं तो जोग करे मैया, तैं जोग करे बाबा, जोग नदी में जाके जोग। ए, तैं जोग करे बाबा, तैं जोग करे बाबा, जोग नदी में जाके जोग करे ना। तैं तो जोग करे बाबा, तैं जोग करे मैया, जोग नदी में जाके जोग करे। ए, तैं जोग करे बाबा, तैं जोग करे गुरु, जोग नदी में जाके जोग करे। ए मास्टर, ओए! पूरा संत ला लेके गे हवे। हव गा। अउ संत समाज मिल करके सब कोई कइसे जोग करे? कइसे करे हे दादा? कपिला न गैया बाबा गोबर मंगावय गा, गोबर मंगावय। हाँ, कपिला न गैया के बाबा गोबर मंगावय गा, गोबर मंगावय। ये कपिला न गैया के मैया गोबर मंगावय गा, गोबर मंगावय। ये कपिला न गैया के बाबा गोबर मंगावय गा, गोबर मंगावय। ये चौकी अउ चंदन भैया आंगन लिपावय गा, आंगन लिपावय। हाँ, चौकी अउ चंदन बाबा आंगन लिपावय गा, आंगन लिपावय। ये गजा मोतियन के मैया चौका ला पुरावय गा, चौका ला पुरावय। ये गजा मोतियन के बाबा चौका ला पुरावय गा, चौका ला पुरावय। ये सोने करा कलसा ला सुंदर जलावय गा, सुंदर जलावय। हाँ, सोने के कलश बाबा सुंदर जलावय गा, सुंदर जलावय। सुंदर जलावय मैया दिया ला जलावय। सुंदर जलावय गा, सुंदर जलावय। सुंदर जलावय मैया दिया ला जलावय। सुंदर जलावय गा, सुंदर जलावय। ए, तैं तो जोग करे मैया, तैं जोग करे महंगू, जोग नदी में जाके। ए दे, तैं जोग करे बाबा, तैं जोग करे गुरु, जोग नदी में जाके जोग करे ना हो। तैं तो जोग करे बाबा, तैं जोग करे महंगू, जोग नदी में जाके जोग करे रे। तैं जोग करे बाबा, तैं जोग करे गुरु, जोग नदी में जाके जोग करे ना, जोग नदी में जाके जोग करे बाबा, जोग नदी में जाके जोग करे। ये प्रकार के आज माता अमरावती महंगू दास रागी भाई। या जी, या, बैरागी भाई। ओए। हमन चौक पुर देथन, दिया ल जला देथन। हव गा। आरती उतार लेथन। हव। अब महंगू दास माता अमरौतिन कइसन जोग करिस गा? कइसन करे हे बाबा? नाम नदिया। हव। जोग नदी कहिथे ओला। सही बात हे दादा। बीच नदिया में माता अमरौतिन महंगू दास चले गए। जिया, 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 या, या, या। एक पैर में खड़ा होके सतनाम पिता की आराधना करे, सतनाम पिता को पुकार करने लगे रागी भाई। या, जी। एक पैर ला ऊपर टांगे, एक पैर में खड़ा होकर के। अरे, अरे। बीच नदिया में तपसी करे। हव गा। हे सतनाम पिता। या, या जी। जेन बेटा हम मांगत हवन, वो बेटा तैं हमला दे देते ददा। या जी, या, या। हमर कुल के चलइया। हव। हमर दुनिया में नाम के चलइया। या, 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 या। ये चारों जुग में ओकर नाम ह अमर होवे, ये चारों जुग में ओकर नाम के डंका बजाए पिता। अइसन बेटा हमला दे देते पिताजी। दे देते। या, या, या। पति पत्नी दोनों एक गोड़ में खड़ा होकर के जोग नदी में तपसी करने लगे रागी भाई। जय हो दादा, जय हो, जय हो, जय हो। सतलोक ले सतनाम पिता आके आकाशवाणी होके कहिथे, जा बेटी महंगू दास। ओए। ए अमरावती। हाँ। जइसन पुत्र तैं मांगत हस ना, या, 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 या। वइसन पुत्र तोला मैं देवत हंव। जय हो दादा। हड़बड़ हड़बड़ मत करबे, आराम से तोर घर में पूरा होही। सही बात हे, जेन बेटा बर तैं आस करे हवस, वही बेटा ल तोर घर भेजहूं मैं, हाँ। आशीर्वाद दे के सतनाम पिता रहते चले गए। जय हो दादा, तोर मन के मुनौती पूरा होही बेटा महंगू दास। आज वही जोगी वही साधु आज गिरौदपुरी गांव में जंगल में घुमात हवे रागी भाई। या, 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 या। ओकर तपसी के फल ह आज प्राप्ति होवत हे। सही बात हे दादा। महंगू दास अमरावती ला कथे, सुन तो अमरावती। या जी, या जी, या, या, या। पानी गिरत हे। आओ। हरियर हरियर खेत खलिहान दिखत हे। सही बात हे ये दादा। बस्ती के दाई मन ह, दीदी मन ह, बहिन मन ह, भैया मन कहत रहिन हे। का जी? काली जो वरदान बोल जाबो कहत रहिन। या, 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 या। त लइका मन ला धर के महूं चल देतेंव धान बोए बर। जय हो, जय हो, जय हो दादा। तैं बासी रोटी रांध के अमरावती तैं धर के ला लेबे। ओ। महंगू दास पिता रहय त माता अमरावती ला समझाए लगे रागी भाई। जय हो दादा। माता अमरावती कहिथे, का होही महाराज? या, या जी। किसान आदमी हन। हव। किसानी नइ करबो त का करबो? धरती माता के सेवा नइ करबो त कइसे बनही हो? हे ना भाई? हव। ठीक हे, मैं बासी रोटी लेके आ जाहूं। या जी, या जी, या, या, या। महंगू दास बाबा होत बिहंचा नांगर बइला लेकर के बनिहार पहुंच गए। जय हो दादा, जय हो। मटिया खार के बहरा डोली में। आओ। नांगर फांदे महंगू दास बाबा। हाँ। माता अमरावती रहय तो 56 प्रकार के व्यंजन भोजन बनाने लगे। जय हो दादा। अब भोजन बना करके माता अमरावती रहय तेन हर आगे। आओ। बोल दे परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। जय। ला रे ला। हे बाबा के सती नारी वो। जय हो भैया। ए पति के पुजारी ना। सही बात हे। चलथे मैया धर के रोटी पानी वो। ए बाबा सती नारी वो, पति के पुजारी ना। चलथे मैया धर के रोटी पानी। ए बाबा सती नारी वो, पति के पुजारी ना। चलथे मैया धर के रोटी पानी वो। बाबा सती नारी हो, पति के पुजारी ना। चलथे मैया धर के रोटी पानी वो। ये चलथे मैया धर के रोटी पानी वो दाई। चलथे मैया धर के रोटी पानी वो। हाँ, चलथे मैया धर के रोटी पानी वो दाई। चलथे मैया धर के रे मैया धर के लोटी पानी वो। हे बाबा सती नारी वो, पति के पुजारी ना, चला दे मैया धर के लोटी पानी। ए बाबा सती नारी वो, पति के पुजारी ना, चला दे मैया धर के लोटी पानी वो। हे बाबा सती नारी हो, पति के पुजारी ना, चला दे मैया धर के लोटी पानी वो। महंगूदास बाबा फांदे हवय नांगर, फांदे हवय नांगर। ए महंगूदास बाबा फांदे हवय नांगर, फांदे हे नांगर। ये महंगूदास बाबा फांदे हवय नांगर, फांदे हवय नांगर। ए महंगूदास बाबा फांदे हवय नांगर, फांदे हवय नांगर। ये पति के सेवा बर दाई चला एक मन आगर, चला एक मन आगर। ये पति के चरण दाई चले मन के आगर, चले मन के आगर। ये पति के सेवा बर दाई चला एक मन आगर, चला एक मन आगर। ये पति के सेवा बर दाई चले मन के आगर, चले मन के आगर। ए मैया चला एक मन आगर, चला एक मन आगर। चले एक मन आगर, चले एक मन। ए मैया चला एक मन आगर, चला एक मन आगर। चले एक मन आगर, चले एक मन। ए आशीर्वाद देहूँ ओ बेटा होही दाई तोर, चला ते मैया धर के रोटी पानी। ए बाबा सती नारी हो, पति के पुजारी ना, चला ते मैया धर के रोटी पानी। ए बाबा सती नारी हो, पति के पुजारी ना, चला ते मैया धर के रोटी पानी हो। ए बाबा सती नारी हो, पति के पुजारी ना, चला ते मैया धर के रोटी पानी हो। तीन दिन के दाई मैं तो हवँव भूखा वो, मैं तो हवँव भूखा। तीन दिन के दाई मैं तो हवँव भूखा वो, मैं तो हवँव। ए मैया, आज 3 दिन होगे दाई। ओ। मैं बिल्कुल भूखा प्यासा हूँ मैया। या जी, या, या, या। ये 3 दिन के दाई मैं तो हवँव भूखा वो, मैं तो हवँव भूखा। 3 दिन के दाई मैं तो हवँव भूखा वो, मैं तो हवँव भूखा। ये रोटी खवा दे दाई मोला रूखा सूखा, मोला रूखा सूखा। रोटी खवा दे दाई मोला रूखा सूखा वो, मोला रूखा सूखा। हाँ, रोटी खवा दे मैया मोला रूखा सूखा वो, मोला रूखा सूखा। हाँ, रोटी खवा दे दाई मोला रूखा सूखा वो, मोला रूखा सूखा। ए मैया मोला रूखा सूखा वो, मोला रूखा सूखा। मोला रूखा सूखा वो, मोला रूखा सूखा। ए मैया मोला रूखा सूखा वो, मोला रूखा सूखा। मोला रूखा सूखा। बोलिए अमरावती मैया की। ए प्रकार के संत भाई, आज माता अमरावती मांग उदास रहथे। या जी, या जी, या, या, या। भक्ति करे, साधना करे। हाँ। हमन कहीं भी चीज ला साधारण समझथन मास्टर। सही बात हे दादा। साधारण में कहीं चीज ह नहीं मिले गा। नहीं मिले दादा। बचपन से लेकर के सती नारी माता अमरावती या जी, या जी, या, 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 या। अतका अपन आप ला साधना करत हे, कष्ट करत हे। हाँ। अब ना जाने वो के जनम के वो मांगत मांगत आए होही। हाँ। तेन ह आज कलयुग में ये जनम में पूरा होवत हे। मिलत हवय दादा, मिले हवय। त अइसने साधना, अइसने भक्ति हमू करबो। हव गा। त हमर परिवार काबर दुख पाही, हम काबर दुख पाबो दादा? सही बात हे दादा। हैं? हव। त अइसन तो हमर मेर नइ हे। या जी, या जी, या, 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 या। आज महंग उदास पिता रहा तेन वहाँ पर में रागी भाई। हो जी, हो, हो, हो। माता अमरावती रहा तेन भोजन लेके चले जात। हव गा। लइका रस्ता में बीच बीच के छइहां म खड़े हे। या जी, या जी, या, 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 या। लइका के नजर दुरिहा ल पर गे, आवत तेकर लक्षण मोला लगत हे। सही बात हे, त ये सती नारी असन लगत हवय। सती नारी माता जइसे लगत हे। हव गा। आज ये मैया हर रोटी पानी लेकर के जात हवे रास्ता में रेंगत रेंगत। जय हो दादा, जय हो, जय हो, जय हो। जब गिरधपुरी ला माता अमरावती गली खोर में रेंगे, तब ओकर रेंगना ला देखे बर 10 झन माता मन खड़े रहा हे रागी भाई। हो। ये दीदी, ओए। एकर रेंगना बड़ा निक लगथे। सही बात हे दादा। एकर बोली बड़ा सुहाथे। हव गा। अपन मुंह में सुन लेतेन, अपन आँखी में देख लेतेन, एकर रेंगना, एकर शब्द वचन ला। या जी, या जी, या, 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 या। माता अमरावती जब रेंगे तब सांप से रेंगनी, बिच्छी तुरंगनी रेंगत हे, माता चलत आत हवे रागी भाई। हो जी। लइका के नजर पर गे। हव गा। ये आवत हे सती नारी कस लगत हवे। जय हो दादा, जय हो, जय हो। सिर में बोहे रोटी पानी रागी भाई। ओ। लइका रहय ते मेर खड़ा होके कथे, "ए मैया।" ओ। माता अमरावती कथे, "आय।" यह बीच जंगल में, बीच रास्ता में कोन मोला मैया कहिके तियारत हवे दाई? अतका धूर ला आगे। हव। कोनो नइ मिली। नइ मिले हवय। माता अमरावती रहय तेन ह। या जी, या जी। या गा नजर लमा के गा देखत हवय भाई। कोन बाबू रे? काकर घर के लइका हे? या गा माता अमरावती ना देखत हवय भाई। तब कहिस गा बालक आवय गा, भैया कहिस गा बालक आवय गा। माता अमरावती रहय ते नजर लमा के देखे, काकर लइका चिल्लावत हे। कोनो मोर नजर में दिखत नइ हे भैया। अतका धूर लागे, न आगू दिखिस न पाछू। नइ दिखत हे दाई, कथे कते डहन ला आवाज आवत हे, कोन नजर लमा के माता अमरावती देखे त वृक्ष छइहां म बइठे हे। हव गा। माता अमरावती पास में जब पहुंचे रागी भाई तो बालक कथे, सुन तो मैया। या जी, या, या, या। मैं तोला हाका देवत हंव दाई। ओ। त काबर हाका देवत हस? हाँ। तो लइका का बोलत हे दाई रागी? का बोले हे बाबा? या गा तीना गा दिन के गा भूखा गा हवंव भाई। ए मैया ओ। या गा तीना गा दिन के मैं भूखा गा हवंव भाई। मोला रोटी तैं ह खवा दे गा। भैया रोटी मोला खवा दे गा। ये प्रकार के हव। बालक के शब्द ला, बोली बचन ला सुन के माता अमरावती के पैर ह आगू नइ बढ़े रागी भाई। या जी, या जी, या, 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 उही जगह रुक के। सही बात हे दादा। माता अमरावती न घलो धीरे धीरे ओकर बोली में खोवत जात हे। काबर ओ सुहावनी बोली हवय गा। लइका के बोली सुन के बासी रोटी ल उतार दी। या जी, या जी, या, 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 या। भूखल भोजन देना अउ प्यासल पानी देना, ये धरम के काम बताथे। सही बात हे दादा। आज ये लइका ल नइ देहूं त मोला अपराध लग जाही। या जी, या जी। माता अमरावती मिसर के रोटी पानी उतार के वो लइका ल। या, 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 या। चुन चुन के रोटी खवावे, गिलास में निकाल के सुंदर पानी पिलावे रागी भाई। ओ। ए मैया, ओ। मोर पेट भर गे दाई वो। आहा हा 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 हा, बने पेट भर खा ले बेटा। महूं तोला आशीर्वाद देवत हंव। कइसे? जइसे आज भूखा ला भोजन दे हस, प्यासा ला पानी दे हवस मैया। या जी, या, या। उसी प्रकार के जा तहूं ला आशीर्वाद देवत हंव। हाँ। तोरो आसरा पूरा होही, तोरो मनोकामना पूरा होही दाई, जेन ला ते मांगत हस, तेन ह तोहू ल मिल जही। या जी, या जी, या, या। ए मैया, ओ। रोटी खवात, पानी पियात, बने काम करे हस। हाँ। तोर गोदी में मोला बइठार लेते दाई। या जी, या जी, या, या, या। या तोर अचरा के छइहां मोला दे देते बेटा कहिके तोर कोरा में मोला तैं दुलार लेते मैया। या, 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 या। ए बाबू, ओए। कहाँ ले हवस, कहाँ के रहइया अस, कहाँ तोर गाँव ए, कहाँ तोर गोड़हा, तेकर अता पता नइ हे। अता पता नइ हे दादा, तोर कोन तोर दाई ए, कोन तोर ददा ए, तेकर कहीं के जानकारी नइ हे बाबू। या जी, या, या। अउ ते कथस मोला दाई कहि, बेटा कहि बला ले। ओ। कोरा म बइठार ले। हाँ। त अनजान लइका ल कइसे मैं बइठार लेहूं? बता दे दादा। बासी रोटी खवा दे, वो अलग बात। सही बात हे गा। बालक रहय ते कथे, नहीं दाई, ते बेटा कहिके मोला बला ले, तोर कोरा में मोला सुला ले। बइठा ले, बइठा ले दाई, बइठा ले। माता अमरावतीन कथे या। हाँ। अरे पाप के ना बेटा हो, धरम के बेटा हो क्या? धरम के बेटा बन के मोर गोदी में बइठ जा बेटा। अउ गोदी में बइठे त माता अमरावतीन ला कइसे लगे? कइसे लगे? जानो मानो स्वर्ग ले अप्सरा उतरे, ओकर गोदी में बइठे हवे, सतनाम पिता जइसे पुकारे हवे रागी भाई। ओ जी, हो, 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 हो। माता अमरावतीन के शरीर गदगद हो गे। या, या जी। माता अमरावतीन के मन हे तेनो गदगद हो गे। माता अमरावतीन के ध्यान गदगद हो गे। हर हर। ओ बालक रहय ते कथे, मैया, ये दे मैं जात हंव। हाँ। चले गे लइका रहय ते। जय हो दादा, जय हो, जय हो। बचत रोटी पानी लेकर के माता अमरावतीन महंगू दास मटिया खार बहारा डोली म नांगर फांदे हवय। जय हो, जय हो, जय हो, जय हो दादा। महंगू दास के पास जाय लगे। हाँ। त माता अमरावतीन ला का दिखे गा? का दिखत हे दादा? एक ठन रद्दा, दू ठन, तीन ठन, चार ठन, पांच ठन। कई ठन दिखत हे। है ना? हाँ जी। अब कते डहर जाबे, अब कते डहर नइ जाबे। या जी, या जी, या, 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 या। माता अमरावती रहय तेकर मति हरा गे रागी भाई। जय हो दादा, जय हो, जय हो, जय हो। का करंव, का नइ करंव दाई, कइसे मैं पास में पहुंचंव, माता अमरावती गुनत हवे संतो। ओ। ए महाराज। माता अमरावती रहय तेन हांका देवत, देवत, देवत पास में पहुंच गे। या जी, या जी, या, या। आज अमरावती ना। हाँ गा। माता अमरावतीन महंगू दास के पास में पहुंचे तो दोनों नेत्रा ल आंख के आंसू बोहावत हवे। या, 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 या। महंगू दास कथे, अमरावती। ओए। काबर रोवत हस? तोल कोनो कहीं केहे का अमरावती? झगरा होय? या जी, या जी, या जी, या। नइ होय महाराज, नइ होय, नइ होय। जय हो, जय हो, जय हो दादा। त नइ होय त काबर रोवत हस? आँखी वाँखी म कहीं कचरा उचरा खुसर गे का हो? वइसन बात नइ हे महाराज। तब? रस्ता में एक जोगी मिलिस, एक बालक मिलिस, ओ लइका के बड़ा सुंदर लइका हवे। या। मोला कथे, दाई, ओए। भूख लगत, भोजन दे दे किही। 3 दिन के खाए नइ हंव किही स्वामी। भोजन खवात मोला टाइम होगे। या जी, या जी, या, बेरा ला कुबेरा होगे, समय जादा होगे। जय हो दादा, जय हो, जय हो। घर के पति मोला डांट दिही, घर के पति मोला मार दिही, घर के जोड़ी मोला गारी दिही। हर हर। अइसे कहिके मोर आंसू हा बोहा गे महाराज। ते ओकरे बर डर्रावत हस अमरौतीन? हो। अरे भूखे ला भोजन देना, प्यासे ला पानी देना, ये संसार में सबसे पुण्य के काम हे नारी, तेकर बर तेहा रोवत हवस, मैं तोला ये चीज बर काबर गारी मार दूहूं? अइसे? तब? महंगू दास माता अमरौतीन रहय तेन घर में आगे रागी भाई। या जी, या जी, या, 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 या। अउ घर में आके ओ। बिहनिया के भोजन कर डरिस, संझा के बेरा भोजन करे लागिस। जय हो दादा। महंगू दास बाबा परछी म सो गे, माता अमरौतिन भीतरी म सो गे। हव गा। अउ ये पार ओमन दूनों के दूनों सपना सपनावत हवे रागी भाई। जय हो दादा।